अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन वअला आलिहि व अस्हाबिहि व अहले बैतिहि बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम लक़द समिअल्लाहु क़ौलल्लज़ीन क़ालू इन्नल्लाहा फ़क़ीरुन व नहनु अग़निया وقال الله تبارك وتعالى ادعوني استجب لكم وقال الله تبارك وتعالى في شان حبيبه إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى آله وأصحابه وأهل بيته أجمعين मुअज़्ज़ज़ सामीन इकराम गोठ मोहम्मद रमज़ान दाहिरी जे अंदर ईसाले सवाब जी नियत सां अल्लाह जे ज़िक्र ऐं महबूब मदीने वारे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे दुरूद जी महफ़िल ऐं महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे वफ़ादार यारन जी याद में ऐं उन्हनि जे वसीले सां पंहिंजे जमी अज़ीज़ो अक़ारिब जे बख़्शिश जे सिलसिले में एक महफ़िल मुनाक़िद कई वई आहे जंहिंमें अल्लाह जे ज़ात बाबरकात तव्हां सां गुनाहगारनि खे अचण जी तौफ़ीक़ अता फ़रमाई आहे। महफ़िल जे अंदर जंहिंखे अल्लाह तबारक व तआला जी ज़ात बाबरकात हे ज़ाहिरी अखियूं अता फरमायूं हन उहे महफ़िल जे अंदर उन्हनि खे ॾिसी सघंदा हन जेके महफ़िल में माण्हू मौजूद हूंदा ऐं जेकॾहिं महफ़िल में को हिन ज़ाहिरी अखियुनि खां मज़ूर शख़्स हूंदो आहे त उहो महफ़िल जो आवाज़ ज़रूर ॿुधंदो आहे मगर महफ़िल में वेठल माण्हुनि खे ॾिसी कोन सघंदो आहे। लेकिन महफ़िल जे अंदर
एक किस्म जा माण्हू बि मौजूद हूंदा जिनखे अल्लाह जी ज़ात बाबरकात हिन बसीरत सां गॾु अंदर वारी बसीरत भी अता फरमाईंदो आहे ऐं उन्हनि जूं अखियूं न रुॻी ॾिसंदियूं आहिनि बल्कि महसूस भी कंदियूं आहिनि त अल्लाह जे मख़लूक सां गॾु अल्लाह जा फ़रिश्ता कीअं गॾु वेठा आहिनि। जॾहिं अल्लाह जा बांगड़ा रब्बे ज़ुल जलाल जे दरबार में पंहिंजा गुनहगार हथड़ा खणी रहनि उहे अहले दिल ॾिसंदा आहिनि त उन अल्लाह जे बाननि सां गॾु अल्लाह जा मोकिलियल फ़रिश्ता कीअं आमीन आमीन जी सदा लॻाईंदा आहिनि। असां तव्हांजे नज़दीक इहा ॻाल्हि अजीब हूंदी आहे त फ़रिश्तनि जो नुज़ूल असांजे लाइ बाइसे मुसरत हूंदो आहे पर हक़ीक़त इहा बि अथव त फ़रिश्तनि जे लाइ ज़मीन ते सजायल महफ़िल बाइसे मुसरत हूंदी आहे। इबादत इंसान भी कंदो आहे, इबादत फ़रिश्ता भी कंदा आहिनि। चंद लम्हात मां तव्हांजा वठंदुसि जेसिताईं तव्हांखे मां मक़सद सम्झायां। इबादत इंसान भी कंदा आहिनि, इबादत फ़रिश्ता भी कंदा आहिनि, लेकिन फ़र्क़ु ॿिन्ही में आहे। इंसान गुनहगार आहे, केॾी महिल इबादत कंदो आहे, केॾी महिल गुनाहनि में गुज़ारींदो आहे, केॾी महिल ग़फ़लत में गुज़ारींदो आहे, केॾी महिल फ़रमान बरदारी में गुज़ारींदो आहे, केॾी महिल बेफ़रमानी में गुज़ारींदो आहे। फ़रिश्ता जेके आहिनि उहे ग़फ़लत में न गुज़ारींदा आहिनि, बेफ़रमानी में न गुज़ारींदा आहिनि, उहे त हमह वक़्त पंहिंजे अल्लाह जे हम्दो सना में हूंदा आहिनि। लेकिन जुमिलो ॾाढो कम जो तव्हां दोस्तनि खे ॿुधाइणु चाहियां, कॾहिं तव्हां ॿुधो आहे त फ़रिश्ता भी इबादत कंदे रोंदा हुजनि? ॾाढो अहम जुमिलो पियो ॻाल्हायां। इबादत फ़रिश्ता कंदा आहिनि, दुआऊं भी घुरंदा आहिनि। ईअं न आहे त फ़रिश्तो दुआ न घुरंदो आहे, दुआऊं भी घुरंदा आहिनि फ़रिश्ता, इंसान भी दुआ घुरंदो आहे। लेकिन इंसान जॾहिं दुआ घुरंदो आहे त रोंदो आहे, बल्कि कॾहिं त रोई रोई हीनो हाल करे छॾींदो आहे, कॾहिं त रोई रोई पंहिंजे वस खां बेवस थी वेंदो आहे, कॾहिं त रोंदे रोंदे हुनजा अज़ा साथ छॾे ॾींदा आहिनि। लेकिन तारीख़ गवाह आहे त अल्लाह जा जेके आशिक़ बाना आहिनि, अल्लाह जी मुहबत करण वारा आहिनि। हिकिड़ो अल्लाह जो नेक बानो कंहिं मस्जिद ॻोठ खां गुज़र कई, कंहिं क़ुरान जी कारी क़ुरान करीम जी तिलावत में कई, आवाज़ ॾाढो सुहिणो हुयो हुनजो। हुन वाट वींदे चयो, ऐ नौजवान, दिल चवे थी हिकु ॿ ॾींहं तो वटि रही करे तूं निमाज़ में अल्लाह जो क़ुरान पढ़ ऐं अल्लाह जो क़ुरान ॿुधां। हुन कारी साहब चयो, को मसलो कोन्हे, मुसाफ़िर आहियो, भले रहो। रात जो उन अल्लाह वारे उन कारी साहब खे चयो, मोहतरम, हिकिड़ो मुंहिंजो अर्ज़ क़बूल कजां। फजर जो जेॾी महिल अल्लाह जो सुहिणो क़ुरान करीम पढ़ंदो आहियां, सूरतुल कारिअ जी तिलावत न कजां। उन कारी साहब चयो, ठीकु आहे। हिकिड़ो ॾींहुं कोन कई, ॿियो ॾींहुं कोन कई, मुलाणो रूह अल्लाह पनाह में रखे, चई त अल्लाह जो क़ुरान आहे सूरह कारिअ, हे दरवेश चए थो त इहा सूरत तिलावत न कजां। छो न कयां? अल्लाह चवे थो मुंहिंजो क़ुरान पढ़ो, हे दरवेश चए थो न पढ़ो, मां तिलावत कयां थो। ऐं मुंहिंजा दोस्त, बस देर एतिरी हुई जंहिं वक़्त में उन क़ुरान जे कारीअ निमाज़ फज्र में अल क़ारिअतु मल क़ारिअतु वमा अदराक मल क़ारिअ यौम यकूनु अन्नासु कल फराशिल मबसूस। जीअं इन आयत करीमा ते पहुचंदो वियो त क़यामत जो ॾींहुं जॾहिं थींदो, ऐं इंसान ईअं टिड़ी पखड़ी वेंदा जीअं हवा में पतंग उॾामंदो आहे। बस देर तिलावत जी हुई, उन अल्लाह जे सालिह बाने दौरान निमाज़ ज़र्ब हणण सां उनजो रूह परवाज़ करे वियो।
एतिरो अल्लाह जो खौफ उन जे मथां ताल हुयो जो उन जी जान अल्लाह जे हवाले थी वई। त आई मुंहिंजा दोस्त, इहा जेका कैफियत आहे, इहा जेका कैफियत आहे, इहा कैफियत कंहिं फ़रिश्ते खे नसीब आहे। इहा कैफियत हज़रत इंसान खे नसीब आहे। छो त अञा सादर लफ़्ज़नि में चवां, रोअण कंहिंखे ईंदो आहे जो जंहिंजे अंदर में दर्द हूंदो आहे। तवजह रहे, रोअण कंहिंखे ईंदो आहे जो जंहिंजे अंदर में दर्द हूंदो आहे। दर्द कंहिंखे थींदो आहे जंहिं वटि विछोड़ो ईंदो आहे। विछोड़ो कंहिं वटि ईंदो आहे जंहिंजे अंदर में प्यार हूंदो आहे। ऐं दोस्त तवजह, मोहब्बत, दर्द ऐं प्यार ऐं विछोड़ो, इहे मिड़ई ॻाल्हियूं अल्लाह कंहिंखे अता फरमायो जो हिन इंसान खे अल्लाह जी ज़ात अता फरमायो। हिन इंसान खे अल्लाह जी ज़ात फरमायो। अल्लाह फरमायो, इन रब्बकुम हय्युन करीम फयस्तही मिन अब्दिही इज़ा रफ़अ यदैहि। अल्लाह जी ज़ात फरमायो, जॾहिं न मुंहिंजो बांदड़ो मां अल्लाह जे दरबार में दुआ घुरंदो आहे त मां अल्लाह जी कुदरत खे हया ईंदो आहे। जॾहिं मुंहिंजो बांदड़ो मां अल्लाह जे दरबार में हथड़ा खणी दुआ घुरंदो आहे, मां अल्लाह जे ज़ात खे हया ईंदो आहे। फयस्तही मिन अब्दिही, त मुंहिंजो बांदड़ो, मुंहिंजे बांदड़े खां मां अल्लाह खे हया ईंदो आहे। इज़ा रफ़अ यदैहि, जॾहिं मुंहिंजा जो हथड़ा खणंदो आहे, कहिड़ो हया ईंदो आहे। अल्लाह फरमातो, मुंहिंजे कुदरत खे हया ईंदो आहे त सॼी दुनिया छॾे मां अल्लाह जे दरबार में घुरी रहियो आहे। हाणे मां अल्लाह बिना जा हथ खाली कीअं मोटायां। ऐं मुंहिंजा दोस्त, खुदा उहो आहे, मुंहिंजो बेनियाज़ रब उहो आहे जेको जॾहिं माण्हू न घुरंदो आहे त उन सां कावड़ंदो आहे त मूंखां घुरी छो नथो। दुनिया उहा आहे जेका घुरबो त कावड़े, लेकिन ख़ालिक उहो आहे, मख़लूक खां घुर त कावड़ कंदी, ख़ालिक खां न घुर त कावड़ कंदी। ऐं मुंहिंजा दोस्त, इन जुमिले खे जेकर दिलि में जॻह ॾी त अंदर में जांच त कंहिंखां घुरी रहियो आहीं, उन खां जेको घुरण ते कावड़िजे थो या उन खां जेको घुरण ते कॾहिं बि को न कावड़ंदो आहे। ऐं इंसान अल्लाह जी ज़ात उहा तोखे इज़्ज़त अता फरमाई आहे, उहा तोखे अज़मत अता फरमाई आहे जो इहो इंसान ई आहे जंहिंखे अल्लाह मस्जिदुल मलाइका बनायो, मलाइकनि खे हुकुम कयो हिन इंसान खे सजदो कर। ऐं इंसान, तुंहिंजे हिन चेहरे में अल्लाह जी ज़ात उहो राज़ रखियो आहे। अल्लाह जी ज़ात पंहिंजी कुदरत जा उहे निज़ारा पंहिंजे महबूब जे सजदे में रखिया आहिनि। अगर इंसान, बस फ़र्क़ु इहो आहे, मन अरफ़ नफ़्सहू फ़क़द अरफ़ रब्बहू। ऐं इंसान जंहिं ॾींहुं न इंसान तो पंहिंजे पाण खे सुञातो, उन ॾींहुं तो पंहिंजे रब खे सुञातो। बुनियादी जुमलो इहो आहे। लेकिन असां जंहिं वजूद सां गॾु आहियूं, जेको वजूद असां सां गॾु आहे, असां उन खे ई कॾहिं सम्झण जी कोशिशि कोन कई आहे। ॿुधायो त पंहिंजे रब खे असां किथां सम्झंदासीं? अचो त इन ईसा अलैहिस्सलाम वारी महफ़िल में, दावत फ़िक्र वारी महफ़िल में इहो अज़म कयूं त असां पंहिंजे पाण खे सुञाणण जी कोशिशि कंदासीं। ऐं जॾहिं तव्हां सां पंहिंजे पाण खे सुञाणे वरितो मुंहिंजा दोस्त, त मुंहिंजो रब्बुल आलमीन जी मारिफत तव्हां सां यकीनन हासिल थी वेंदी। त मुंहिंजा दोस्त, मां अर्ज़ में कयो त जॾहिं अल्लाह जा बांदड़ा अल्लाह जे दरबार में हथ खणंदा आहिनि त मुंहिंजो अल्लाह फरमाए थो त मूंखे पंहिंजे बाने खां हया ईंदो आहे त मां इन जी दुआ क़बूल कीअं न कयां। ऐं उन बाने जे हथड़नि सां गॾु अल्लाह जा फ़रिश्ता आमीन चवंदा आहिनि। ऐं अल्लाह बि क़ुरान करीम में फरमायो, उदउनी अस्तजिब लकुम। ईसा अलैहिस्सलाम जी महफ़िल आहे, उदउनी अस्तजिब लकुम। अल्लाह जी ज़ात फरमाए, तव्हां मूंखां घुरो, मां तव्हांखे अता कयां। अॻियां जुमला मां चवां त मुंहिंजा दोस्त, तव्हां असांजे दिलि में अगरि इहो सवाल थो अचे त असां घुरूं त
इत्तेफाक पर असांखे मिले त कोन थो साल थिया घर दे फलाणो कम थिए त कोन थो ऐं मुसलमान गौर कर कीअं थो थी सघे अल्लाह कुरान करीम में ऐलान करे त माना तूं घुर त मां तोखे ॾियां ऐं वरी ईअं न थिए जॾहिं तुंहिंजे दिमाग़ में इहा ॻाल्हि अचे त ईअं न थियो आहे छो न थियो आहे यकीन समझजां त तुंहिंजे मुंहिंजे घुरण में कमी आहे अल्लाह जे ॾियण में काई कमी कान्हे नंबर 2 घुरण जो भी हिकिड़ो अंदाज़ हूंदो आहे घुरण जो भी हिकिड़ो हिकु सां जॾहिं घुरंदा आहियूं त इंतहाई कंजूस थी घुरंदा सखीअ खां पर असां ख़ुद घुरण वारा कंजूस थी घुरंदा आहियूं हालांकि हुअण ईअं घुरिजे त घुरण वारो सखी थी घुरे अॻिले जी मर्ज़ी आहे लेकिन असां जॾहिं अल्लाह जे दरबार में घुरंदा आहियूं ॾियण वारो सखी आहे लेकिन असां घुरण वारा कंजूस पई कंदा आहियूं महबूब जे दरबार में हिकिड़ो परे परे खां दूर दराज इलाइक़नि खां सहाबी आयो हुजूर जे मोहब्बत में आयो मोहब्बत में वेही करे चवे थो या अल्लाह हुजूर ते भी रहम फरमा हुजूर जे सदके मूं ते भी रहम फरमा त मुझे मुस्तफा फरमायो त ऐ अल्लाह जा वाना अल्लाह खां घुरण में एतिरी कंजूस पई छो थो करे हुजूर फरमायो अल्लाह जे ज़ात खां घुरण में एतिरी कंजूस पई छो थो करी मुझो अल्लाह द रब्बुल आलमीन अल्लाह जे रहमत खे मां मुस्तफा ताईं ऐं पंहिंजे पाण ते महदूद छो थो करी अल्लाह खां जॾहिं घुरी त चओ मौला मुंहिंजे महबूब जे सॼी उम्मत जे मथां रहम फरमा अल्लाह खां घुरी त चओ मौला पूरी कायनात जे मथां रहम फरमा तोखे घुरण में कहिड़ी देर आहे ॾियण वारो त दातार उन वटि ॾियण में देर आहे नंबर 1 तव्हां सां सबक मिलियो उसवा हसना हुजूर जे पाक हयाती हुजूर जे पाक तलफ़ुज़ात मां त जॾहिं तव्हां सां दुआ घुरो फ़क़त पंहिंजे लाइ महदूद थी न घुरो बल्कि महबूब करीम अलैहिस्सलाम वसलाम जी सॼी उम्मत लाइ हदीस जे में थी हज़रत अनस बिन मालिक रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाइनि था त हिकु दफ़े पाक पैगंबर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी ज़ात फरमायो त जॾहिं अल्लाह जा बाना अल्लाह जे दरबार में कहजे ला दुआ घुरदा आहिनि या वरी कंहिंखे जे तव्हां सां ईसा जे सवाब था चओ कंहिंजे बख़्शिश जे लाइ क़ुरान करीम जी तिलावत करे उनखे बख़्शींदा आहिनि या आयात करीमा जो विर्द करे बख़्शींदा आहिनि त हज़रत अनस बिन मालिक से फरमाइनि था त मुंहिंजे महबूब फरमायो त अल्लाह ताला 1000 मलाइकनि खे हुकुम कंदो आहे घणनि मलाइकनि खे 1000 मलाइकनि खे अल्लाह ताला हुकुम फरमाईंदो आहे त इन मुजन बानणनि इन फजन जन बानणनि जे लाइ बख़्शिश जी दुआ घुरी आहे ईसा जे सवाब जे लाइ तोहफ़ो यानी उन नियत सां अगर कंहिंखे खाधो खारायो आहे क़ुरान करीम जूं आयतूं पढ़ियूं आहिनि क़ुरान करीम जी तिलावत कई आहे या पंहिंजे सातनि लफ़्ज़नि सां अल्लाह खां दुआ घुरी आहे उहे तमाम दर्जात खणी सोन जे थालियुनि में उन मयत जे कब्र में फरिश्ता पहुचंदा आहिनि अल्लाह जे हुकुम सां त अल्लाह जे ज़ात जे तरफ़ खां तव्हां जे लाइ ये बिशारत तव्हां जे फलाणनि तव्हां जे लाइ तोहफ़ा मोकिलिया तवज्जो है मुंहिंजा दोस्त अंदाज़ो लगायो इस्लाम सवलो इस्लाम में काई तकलीफ नाहे दीन जहिड़ो आसान अमल जो आहे कोन असां ख़ुद उनखे तकलीफ़ वारो बनायो आहे मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अंदाज़ो लगायो अगर तव्हां सां रात जो सुम्हण खां पहिरीं फ़क़त 3 दफ़ा ज़्यादा भी न फ़क़त 3 दफ़ा सूरह इख़लास जी तिलावत करे अगर सूरह फातिहा जी हिकु दफ़ो तिलावत करे ऐं जेकॾहिं मदीने वारे मीर जे सॼी उम्मत खे बख़्शो मिंट घणा लॻंदा 5 घणा मिंट लॻंदा फ़क़त 5 मिंट लॻंदा
लेकिन जवाब ने वली अचे विया, गौस अचे विया, कुतुब अचे विया, अबदाल अचे विया, केर न आयो उम्मत में। हर हिक जे मज़ार में तुझो मुझो तोहफो पुजंदो। मां तोखां तो पुजा दोस्त अहिड़े ॾुकर जे ज़माने में अगर कंहिंखे 5 किलो अटे जी थेली भी केर घर में ग़रीब खे ॾेई अचे, जवाब ॾे ग़रीब ख़ुशि थींदो न थींदो। पर जेकॾहिं अमीर खे ज़रूरत न हूंदी आहे पर जे उनखे गिफ्ट करे गुलाब जे गुलन जो 100 रुपए जो हार ॾींदे उनजी दिलि ख़ुशि थींदी न थींदी। जीअं दुनिया जे अंदर गिफ्ट ॾियण सां मुंहिंजा दोस्त अमीर पंहिंजे हिसाब सां ख़ुशि थींदो आहे, ग़रीब पंहिंजे हिसाब सां ख़ुशि थींदो आहे। ईअं मज़ार वारनि खे भी ज़रूरत आहे, कंहिंखे मदद जी ज़रूरत आहे, कंहिंखे गिफ्ट जी ज़रूरत आहे। मुंहिंजे आका करीम अलैहिस्सलाम जा दीवाना सुम्हण खां पहिरीं रुॻी तूं 3 भेरा सूरह इख़लास पढ़ी, हिकिड़ो दफ़ो सूरह फातिहा पढ़ी, मुंहिंजे महबूब जे सॼी उम्मत खे हुज़ूर क़ल्ब सां अखियूं बंदि करे तसव्वुर यार करे उनजे बख़्शिश लाइ दुआ घुरी सुम्ही पओ। उन्हनि जो रब बेड़ो पार कंदो, पर यकीन समझ तुंहिंजो अॻे ई मुंहिंजो रब बेड़ो पार करे छॾींदो। दीन में एतिरी आसानी आहे, ज़रूरी न आहे त तव्हां सां 5 ॾींहं रहियो 50 ॾींहं रहियो न। मुंहिंजा दोस्त मुझे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा दीवाना हुजूर खे उहो उम्मती ज़्यादा वणंदो आहे जेको पाण खां पहिरीं मुंहिंजे महबूब जे सॼी उम्मत लाइ दुआ घुरंदो आहे। हिकिड़े मिंट लाइ तव्हांखे वठी हलां मुंहिंजे मुस्तफ़ा जे उन पाक दामन न्याणी हसनैन करीमैन जी अमड़ जन्नत जे औरतुनि जी सरदार अम्मा फातिमा ज़हरा सलामुल्लाह अलैहा ने जॾहिं संदन जे निकाह जो मामलो तफ़सील में न वेंदो ॿुधो आहे त उलमा खां हिकिड़ी ॻाल्हि दिलि में अचे वेई करे थो छॾियां। निकाह जो मामलो हज़रत अली बिन मुर्तज़ा शेर ख़ुदा सां महबूब फरमाइनि था, ऐं मुंहिंजी बचड़ी असां हज़रत अली जे बारे में त सां तव्हांजो निकाह जे बारे में छा ख़्याल आहे। त अम्मा फातिमा सिर्फ़ु हिकिड़ो अर्ज़ु थी करे, मुंहिंजा आका इन रिश्ते के बारे में तव्हांजी राय या मुझे खुदा जी राय या फकत फातिमा जी राय पुछण था चाहियो तो मुझे महबूब फरमाया, बचड़ी अल्लाह जी रज़ा आहे, मां मुस्तफ़ा जी रज़ा भी आहे, पर तो बचड़ी जी रज़ा भी पुछण चाहियां थो त क़यामत ताईं मुझे उम्मत जे लाइ इहा सुन्नत बणिजी वञे त न्याणीअ जो रिश्तो पोइ कजो, पहिरीं पंहिंजे न्याणीअ जी रज़ा मालूम कजो। ताकि मुझे उम्मत जे लाइ इहो सबक़ बणिजी वञे त न्याणीअ जो रिश्तो ॾाढो मुसी ते न कजो। अल्लाह ताला मां फरमाए जीअं असां वटि ख़ुदा पनाह में रखे जिरका थींदा आहिनि, ॾोहो कंहिंजो हूंदो आहे, पेडो ही न्याणी खे जिरकनि में ॾंड तोड़ ॾिनो वेंदो आहे। अल्लाह जे दरबार में न इन ॾंड ॾियण वारनि जी माफ़ी आहे, न इन ॾंड वठण वारनि जी माफ़ी आहे। कंहिं इंसान खे कंहिंजे ॾंड में ॾियणु, इंसान जी क़ीमत करणु, इहा शरीयत में कंहिं बि हवाले सां इजाज़त कोन्हे का। न्याणीअ जो निकाह पोइ कयो, पहिरीं न्याणीअ जी रज़ा मालूम कयो। न्याणी राज़ी थींदी, अल्लाह बि राज़ी थींदो, अल्लाह जो महबूब बि राज़ी थींदो। मुझे अम्मा हसनैन करीमैन जे अम्मा कहिड़ो चवनि, मुंहिंजा आका जंहिंमें मुंहिंजे रब जी रज़ा आहे, मुंहिंजो महबूब राज़ी आहे, अम्मा हुनमें राज़ी आहे। जॾहिं अम्मा पंहिंजी रज़ा जो इज़हार फरमाए, दिलि जे मालिक खे सभु ख़बर आहे, दिलि जे मालिक खे सभु ख़बर आहे। अम्मा रज़ा जो इज़हार फरमायो त दरबार ख़ुदावंदी मां जिब्राइल न्यापो केड़ो खणी आयो, ऐं मुंहिंजा महबूब पंहिंजे बचड़ीअ खे ॿुधा ख़ुशख़बरी त अॼु मां अल्लाह इन तुंहिंजे रज़ा ते दुनिया जूं बेड़ई ख़ुशियूं तोखे अता फरमायूं। अम्मा ख़ातून जन्नत जवाब कहिड़ो ॾिनो, आका अल्लाह जे दरबार में मुंहिंजे तरफ़ खां अर्ज़ु कयो त मौला इहो कसो सौदो आहे, इहो कसो सौदो आहे, हुकुम क़बूल कयो आहे, पर जे गिफ्ट मिले थी त का चङी मिले, इहो कसो सौदो आहे। वरी जिबरी ईंदो आहे, महबूब पंहिंजे बचड़ीअ खे चयो दुनिया सां गॾु आख़िरत जूं ख़ुशियूं बि तुंहिंजे हवाले। वरी बि तुंहिंजी अम्मा चवंदी आहे, मुंहिंजे मुस्तफ़ा जे जिगर जो टुकड़ो चवंदी आहे त आका अल्लाह जे दरबार में अर्ज़ु कयो त इहो सौदो
कसो हुकुम ईंदो आहे महबूब पंहिंजे बचे ॼाणे ख़ुदा खां कहिड़ी ऊचाई आहे दिलनि जो मालिक त आहे उनखे नाहे ख़बर त कंहिंखे ख़बर आहे हुकुम ईंदो आहे महबूब पंहिंजे बचड़ीअ खां राय पुछो उनजी रज़ा छा में आहे ऐं मुसलमान इहो हिकिड़ो अम्मा जो जुमिलो क़यामत ते अचण वारे ईमान वारनि जे लाइ काफ़ी सबक़ नाहे जो अम्मा बतूल सुणी चवे मौला मूंखे ॿियो कुझु न खपे बसि अॼु मूं सां मौला तुंहिंजी ज़ात जो इहो वाइदो हुजे त जॾहिं क़यामत जो ॾींहुं थींदो मुश्किल घड़ी हूंदी सिज नेज़े जे बराबरि हूंदो नफ़्सा नफ़्सी जो आलम हूंदो मौला उते मुंहिंजे महबूब आका जे उम्मत जे मथां महिरबानी थी ऐं मुसलमान ख़ौफ़ त कर अम्मा ख़ातून जन्नत पंहिंजे बचड़नि जे लाइ न पंहिंजे ख़ानदान जे लाइ न कंहिंजे लाइ सवाल कयो अल्लाह जे दरबार में ॾाज वरितो कंहिंजे लाइ वरितो ऐं छो वरितो ॾाज उम्मत लाइ वरितो छो उम्मत लाइ वरितो जो मुंहिंजी अम्मा खे ख़बर आहे त मुंहिंजो महबूब इमामुल अंबिया केतिरो हिन गुनहगारनि सां प्यार कंदो मुझे अल्लाह के भी खबर तो मुझे महबूब पंहिंजे उम्मत सां केतिरो प्यार थो करे अम्मा खातून जन्नत के भी खबर अम्मा आयशा सिद्दीका सुनी त इन हद ते फरमाईंदी आहे त जॾहिं आथे जो मां महबूबन खे रोते ॾिसंदी हुयसि मुसल्ले ते त ज़ुबान में हिकिड़ो ई जुमिलो हूंदो या अल्लाह मुंहिंजे गुनहगार उम्मत जी पारत हुजे या अल्लाह मुंहिंजे गुनहगार उम्मत जी पारत हुजे ऐं मुसलमान पंहिंजे अंदर खे जागा पंहिंजे अंदर वारे पखीअ खे पंहिंजे अंदर वारे आवाज़ खे ज़िंदा रख दुनिया में कंहिंजो नंढड़ो थोरो हूंदो आहे माण्हू लाहण जी कोशिश कंदो आहे लाहींदो नाहे त ॻाईंदो आहे हेॾा अणखुद थोरा जन मालिकनि जा उन्हनि खे तो ईअं विसारे छॾियो आहे जो यादि करण जे लाइ तयारु न आहिनि हिकिड़ो ॾींहुं यादि कर जंहिं ॾींहुं उन्हनि जो साम्हूं करणो पवंदो आहे उन ॾींहं खां थोरो पंहिंजे पाण खे हया वारो कर त जॾहिं कंहिं छोकिरे जंहिंजो थोरो हूंदो आहे जे दुनिया में लाहिबो बि न ॻाइबो बि न उनजे साम्हूं ईंदो आहे माण्हू हया खां कंधु हेठि थी वेंदो आहे यार कहिड़ो कंधु खणा ऐं मुंहिंजा दोस्त इन करे सुहिणे लतीफ़ सरकार पंहिंजे हिकिड़े शहर में फरमायो त कतण जी कान करी ऐं सुखे साही हद सुबह ईंदई ओचिती जागी त उखाड़ निकट जिते सरजूं कंदई सद मंदस की कसिकार उन मैदान खे कीअं थो विसारी जेको हक़ उन मैदान के कीअं तो विसारी दोस्त जेका हिकु हक़ीक़त आहे त मां अर्ज़ पे कयो जीअं दुनिया जे अंदरि कंहिंखे तोहफ़ो ॾिबो आहे मुश्किल घड़ी में कंहिं ग़रीब खे जे 10 किलो अटे जी थैली ॾींदे ॿियो तोखे न ॾेई सघे पर तोखे दुआ ज़रूरु ॾींदो त अल्लाह तुंहिंजे बचन खे सलामत रखे खुदा करे छॾ को तोखे कोसो वाह न लॻे त ऐं दोस्त यादि रखी छॾ ईअं ई हिकिड़े मिंट जे लाइ तूं असां पंहिंजे पाण खे क़बर में रखी करे ऐं पोइ पंहिंजे पाण खां सवाल कयूं त दुनिया जे अंदरि अटे जी ज़रूरत आहे दुनिया जे अंदरि खाध खुराक जी ज़रूरत आहे पैसनि जी ज़रूरत आहे जॾहिं त क़बर में न अटे जी ज़रूरत आहे न लटे जी ज़रूरत आहे न पैसनि जी ज़रूरत आहे उते कहिड़ी शइ जी ज़रूरत आहे जो उते ज़रूरत आहे त सुहिणनि अमलनि जी ज़रूरत आहे जॾहिं त इंसान दुनिया छॾींदो आहे अमल करण वारो दर बंदि थी वेंदो आहे पर अमल मिलण वारो दर बंदि कोन थींदो ए हुज़ूर जे उम्मत जो एहसास आहे त मुंहिंजा दोस्तो नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जी इन हदीस में तव्हां सभखे सबक़ मिलियो त जॾहिं बि तव्हां असां कहीं भी पंहिंजे अजीज़ व अक़ारिब या पंहिंजे महबूब मुस्तफ़ा जे उम्मती मर्द या औरत दिल जे हुज़ूर सां बख़्शिश लाइ दुआ घुरंदा आहियूं त जंहिं अंदाज़ में वो तोहफ़ो अल्लाह जे दरबार में वसीले मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम सां घुरंदा आहियूं अल्लाह ताला पंहिंजे कुदरत सां फरिश्तनि जे ज़रिए उहो उन मैयत जे आलो सोन जे थालनि में ठाहे वरी पेश कयो वेंदो आहे पोइ जवाब में मुसलमान जेॾी महिल सुम्हण खां पहिरीं
हिकिड़ो पुटु पंहिंजे बाबे साईं जे लाइ रोई रब खां दुआ घुरे, रोई अलाह खां दुआ घुरे। हिकु पुटु पंहिंजे अमड़ लाइ, पंहिंजे ॾाॾे लाइ वग़ैरह वग़ैरह, त अम्मा ख़ुशि थींदी, ॾाॾे लाइ घुरी ॾाॾो ख़ुशि थी वियो। पर यादि रख, जॾहिं न मुंहिंजे मुस्तफ़ा जे सॼी उम्मत लाइ घुरंदो त मुंहिंजो मदीने जो मीर ख़ुशि थी पवंदो। ऐं जॾहिं महबूब ख़ुशि थिए, जवाब ॾे पोइ छा कबे, तक़रीर जो ख़तम करे छॾिया, मक़सदु हासिल थी वियो। जॾहिं महबूब राज़ी थी करे त बाक़ी ॿियो छा खपे? हिकु ईमान वारे जे लाइ इहो काफ़ी आहे त राज़ी हुजे शद अमा आमिना जो लाल राज़ी हुजे। मदीने जो ताजदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम राज़ी, मदीने जो